अगर मैं तोला कहूं कि दुनिया म हम सब टोनही जनम ले नइ बनय, कभू-कभू समाज के जुल्म, लोगन के शक अउ बेवजह के आरोप एक साधारण औरत ला टोनही बना देथे। ए कहानी हे एक अइसन औरत के, जेन ह सब कुछ सहिस, अपमान, मार, अउ अपन बच्चा के मौत, अउ फेर सीखिस टोनही के विद्या, सिर्फ डर फैलाए बर नइ, अपन खून के बदला लेय बर। छत्तीसगढ़ के घना जंगल के किनारे एक छोटे से गांव रहिस, कन्हार पारा। मिट्टी के घर, कच्चा सड़क, रात मम चुप्पी अइसन कि अपना सांस के आवाज घलो सुनाई देथे। ओही गांव मम एक गरीब विधवा औरत रहिस, धनिया। धनिया सीधी सादी रहिस, कोनो संग झगड़ा नइ करे। दिन भर खेत म मजदूरी अउ रात म अपन बेटा ला छाती ले लगा के सुत जाथे। ओकर जिनगी गरीबी मन चलत रहिस, पर इज्जत म। पर गांव के लोगन मन ला कभू चैन नइ मिलय। गांव म कुछ भी अनहोनी होथे, त ओकर इल्जाम धनिया के ऊपर लगथे। अगर कोनो बच्चा बीमार पड़ जाथे, धनिया के नजर लग गे होही। अगर गाय दूध नइ दे, ओ औरत कुछ तो जानथे। धनिया सुनथे, पर चुप रहिथे, क्योंकि ओ जानथे, गरीब के आवाज कोनो नइ सुने। एक दिन सरपंच के जवान बेटा अचानक मरे लगिस। शरीर कांपत रहिस, आंख पलट गे रहिस। डॉक्टर आवत-आवत ओ मर गे। पूरा गांव पागल हो गे। कोनो वजह चाहिए रहिस, अउ वजह बन गे धनिया। भीड़ ओकर घर घेर लिस। टोनही हे, येन ह मार डारिस। धनिया हाथ जोड़ के रोवत रहिस, मोर भगवान के कसम, मने कुछ नइ करे हंव। पर भीड़ भगवान नइ सुने, भीड़ सिर्फ खून मांगथे। ओमन धनिया संग अत्याचार करिन, धनिया के बाल काट दीन, मुंह म कालिख पोत दीन, अउ लाठी, डंडा, लात म बहुत मारिन। ओकर छोटा बेटा ओला बचाए बर भीड़ म घुसिस। ओला एक धक्का लगिस, फेर एक धक्का, बच्चा मिट्टी म गिर गे। जब धनिया ओकर तरफ दौड़िस, त बेटा चल बसे रहिस। ओ दिन धनिया के आंख ले आंसू नइ, खून बहिस। रात म गांव ले दूर श्मशान के पास धनिया अपन बेटा के लाश गोद म धर के बैठी रहिस। ओ आसमान ले पूछिस, "अगर मैं टोनही नइ हंव, त मोर संग अइसन काबर होइस?" अचानक हवा तेज हो गे, पीपल के पत्ता हिलिस। तभे एक बूढ़ी आवाज गूंजिस, "तोला टोनही बना दीन, अब टोनही बने के हिम्मत रख।" धनिया के सामने एक बूढ़ी औरत दिखिस, आंख गड्ढा जिसन, दांत काला। ओ कहिस, "अगर बदला चाहिए, त मोर संग चल।" धनिया सब छोड़ दिस, जंगल, श्मशान, फिर उजाड़ गुफा। ओ रात-रात भर मंत्र सीखिस। कभू जलत अंगारा म हाथ डालिस, कभू कंकाल के बीच ध्यान लगाइस। ओकर देह धीरे-धीरे बदल गे, आंख लाल, आवाज भारी, हंसी डरावनी। अब ओ धनिया नइ रहिस, अब ओ बन गे रहिस टोनही। एक अमावस के रात कन्हरा पारा म तेज आंधी चलिस। लोग देखिन, एक औरत लाल साड़ी म गांव घुसत हे, पैर उल्टा, बाल खुला। पहिली रात सरपंच नींद म मर गे। दूसरी रात जेन-जेन धनिया ला मारे रहिन, ओ सब बीमार पड़ गिन। रात मम लोग सुनिन, "मैं टोनही नइ रहंव, तुमन बनाए हव।" तीसरी रात पूरे गांव मम हाहाकार मच गे। कभू दरवाजा अपने आप खुल जाथे, कभू छत ऊपर चलने के आवाज। सुबह कन्हारा पारा खाली रहिस, ना आदमी, ना जानवर। आज घलो जंगल तीर जावत लोगन ला एक आवाज सुनाई देथे, अन्याय के कीमत एक दिन पूरा गांव चुकाथे, क्योंकि सब टोनही जनम ले नइ बने, कभू-कभू समाज खुद बनाथे। अगर आप मन ल कहानी अच्छा लगिस त चैनल ल सब्सक्राइब करा। अउ आप मन कौन-कौन से छत्तीसगढ़ी कहानी जानथव, कमेंट म बताहू।